హాయ్ హలో అండి ఇవాళ నేను శుక్రవారం రోజు మా ఇంటిలో ఏ విధంగా నేను పూజ చేసుకున్నాను మా ఇంటి మహాలక్ష్మిని నేను ఏ విధంగా అలంకరించినాను తర్వాత వరైటీగా అమ్మవారికి ఎలా పూల బాల కుట్టానో ఈ బ్లాగ్ లో మీకు షేర్ చేస్తానండి నేను మామూలుగా శుక్రవారం రోజు రాహుకాలం టైంలో లో అంటే బిట్వీన్ టెన్ థర్టీ ట్వెల్వ్ దీపారాధన చేస్తానండి ఆ టైంలోనే నేను పూజ చేస్తాను సో ఇవాళ నా పూజా విధానము మీరు చూసి మా ఇంటి మహాలక్ష్మిని వీక్షించి ఆ వరాలిచ్చే తల్లిని మీరు కూడా ప్రార్థించి కుటుంబమంతా చల్లగా ఉండాలని ఆ అమ్మవారిని కోరుతూ ఈ వ్లాగ్ నేను షేర్ చేస్తున్నానండి పదిన్నర తర్వాత రాహుకాలం టైంలో దీపారాధనతో నా పూజ స్టార్ట్ అయ్యింది ఇప్పుడు చామంతి పూలతో అమ్మవారికి వెరైటీగా మాల కుడతాను చూడండి చామంతులు కాడలు తీసేసి ఈ విధంగా దారాన్ని ఆ మందహాసానికి నేను చుట్టాను చూడండి ఏదైనా పర్వాలేదు ఇట్లా బేస్ తీసుకొని ఆ దారాన్ని ఇలా చుట్టి కాడలు లేని ఒక్కొక్క చామంతి పువ్వును ఈ దారం మధ్యలో పెడుతూ దారం తిప్పుతూ పూల హారం చేయండి దారంతో చుడుతూ ఇలా హారం చేయవచ్చు అమ్మవారి అష్టలక్ష్మి స్తోత్రం చెబుతూ ఆలకుడతాను వందిత సుందరి మాధవి చంద్ర సహోదరి హేమమయీ మునిగనవంది మోక్షప్రదాయిని మంజులభాషిని వేదను పంకజవాసిని దేవసుపూజిత सद्गुणवर्षिणि शान्तियुते जय जय हे मधुसूदनकामिनि आदिलक्ष्मि जय पालय माम् आदिलक्ष्मि जय पालय माम् अयि नाशिनि कामिनि वैदिकरूपिणि वेदमये क्षीरसमोद्भव मङ्गलरूपिणि मन्त्रनिवासिनि मन्त्रनुते मङ्गलदायिनि अम्बुजवासिनि देवगणाश्रिता पादयुते जय जय हे मधुसूदनकामिनि धान्यलक्ष्मी परि पालय मां धान्यलक्ष्मि जय पालय मां जय वरवर्णिनि वैष्णविभार्गवि मन्त्रस्वरूपिणि मन्त्रमये सुरगणपूजित ज्ञानविकासिनि पापविमोचिनि साधु जनाश्रित पादयुते जय जय हे मधुसूदनकामिनि धैर्यलक्ष्मी जय पालय मां धैर्यलक्ष्मि जय पालय माम् जय दुर्गति नाशिनि कामिनि सर्वफलप्रद शास्त्रमयी रतगजतु रगपदादिसमावृत परिजनमण्डित लोकनुते हरिहर ब्रह्म सेविता तापनिवारिणि पादयुते जय जय हे मधुसूदनकामिनि गजलक्ष्मिरूपेण पालयमाम् माम् पालयमाम् रूपेण पालय माम् जिख मोहिनि चक्रीणि रागविवर्दिनि गानमयी गुणगणवादि लोकहितैषिणि सप्त स्वरभूषितगाननुते सकलसुरासुर देवमुनि श्वराजा मानववन्दितपादयुते जय जय हे मधुसूदनकामिनि सन्तानलक्ष्मि जय पालय मां सन्तानलक्ष्मि जय पालय मां जय सद्गतिदायिनि ज्ञानविकासिनि अनुदिनमार्चित अनुदिनमार्जित भूषितवासित वाद्यनुते कनकधरास्तुति वैभववन्दिता शङ्करदेशिकामाण्यपदे से जय जय हे मधुसू लक्ष्मी जय पालय मां लक्ष्मी जय पालय माम् सुरेश्वरि भारती भागवि शोकविनाशिनि रत्नमये मणिमयभूषित कर्णविभूषण शान्तिसमावृत हास्यमुखी नवनिधिदायिनि कलिमनहारिणि कामितफलप्राद हस्तयुते जय जय हे मधुसू लक्ष्मी जय पालय मां विद्यालक्ष्मी जय पालय मां धीमि धिमिधिं धीमि धिं धिमिधिं धीमि धुन्धुबिनाद सुपूर्णमये गुमघुमघु घुमघुमघुमघु गुम శంక నినాద సువాద్యను వేదపురాణేతిహాసూజిత మార్గ ప్రదర్శయ జయ జయ హే ధనలక్ష్మి రూపేణ పాలయ ధనలక్ష్మి రూపేణ పాలయ మా ఇంతేనండి వాల్టీ బ్లాగ్ Happy Shukravar to each and everyone. Thank you.